अदल कानून तू सुन वन अमड़ी मैठी अखियां नीरा नीरा दिलड़ी पाड़ लवीरा कीती न कोट मिठन दे पीरा लोक तया धन हीर रांझण दी ओ मैं तो पीर फरीद दी हीरा ओ बाजू पीर फरीद फकर दे केड़ा माफ करे तकसीरा हो पुछ पुछ हारियां अखियां दिल तू होसी कदू दीदार हो दिल बर मिले सी केड़े वार सोहना मिले सी केड़े वार आए पुछ पुछ हारियां अखियां दिल तू होसी कदू दीदार दिल बर मिले सी केड़े वार हो सांवल मिले सी केड़ो वार फकीर बाबा तुझे दर्दीले आवाज मां ई तो लगे जण तू कंहिंखे याद करे रहियो आहे। पुत्र याद तो उन्हनि के कबान जंहिंजा के सजण हुजनि मां त ईअं थो सम्झां केर कंहिंजो सजण कोन्हे को। फकीर बाबा इहो ग़लति आहे। ही दुनिया ठहियो ई प्यार करण वारनि लाइ आहे। जे इंसान जे दिल में प्यार न आहे उहो इंसान न पर हैवान आहे। पुट प्यार जे महिलात में रहण वारा ईअं चवंदा आहिनि जीअं तूं चई रहियो आहीं। जॾहिं उहा महिलात टही पुरज़ा पुरज़ा थी वेंदी आहे न हितां जा रहंदा आहिनि न हुतां जा रहंदा आहिनि। प्यार करण जे लाइ वॾी फौलाद जॾहिं ताक़त खपे न पुट तुंहिंजे वात मां अञा खीर थो वहे। फकीर बाबा तू असांजे लाइ दुआ कर। या अली मदद पीर मौला अली मदद। खबर ना है शमा टाइम दे अञा अलाए छो कोन आई आहे। हेलो जानी जानी तू मुसा नाराज आहीं। तोखे तो खबर है मां केडी मजबूर आहियां पोइ भी तोसां मिलण थी अचां। हर छोकरी पाण के सचो साबित करण लाइ ईअं चवंदी आहे जीअं तूं चई रही आहीं शमा। छा तोखे मुंहिंजे प्यार ते यकीन न आहे? जंहिंजा पंहिंजा सजन दुश्मन थी वञनि हुनखे जीअण जो को हक़ न आहे। पंहिंजे हथनि सां मूंखे मारे छॾ मूंखे। न चरी इहा किनी वाई त न कढ। मां त तुंहिंजो इम्तिहान वठी रहियुसि। सच जानी जेकॾहिं इहो इम्तिहान हुयो त ॿुधाए मां इम्तिहान में पास थी वई आहियां। तू इम्तिहान में फर्स्ट नंबर ते आई आहीं शमा। सच जानी? हाँ तुंहिंजो कसम।
इंतजार में इंतजार में मुझे दिल दीवानी जिए शाद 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 मुझो जाने दिल दीवानी जिए शाल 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 मुझो जानी मुझे दिल खे बनायो दिल दीवानी जिए शाल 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 मुझो जानी दिल दीवानी जिए शाल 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 मुझो जानी जानी मां हलां थी दिल नथी चवे पर छा शमो जानी मुझे चाचे जो पुट अकबर मुझे पोया हथ धोई पियो आहे चरी तू हल घर प्यार करण डिजंदा कोन आहिनि प्यार जी हमेशा हार ना बल्कि जीत हूंदी आहे चऊं जानी खुदा हाफिज़ अरे हवाई डाची अब तुहा याद से कर दो बात तो पटिया अखियुनि जहिड़ियूं दीद लभे ई न यो के दे वरी तो चओ तोखे चयमि ॿियो कंहिंखे चयमि न वरी चोके के अड़े तोखे चयमि इन जो मतलब तो डी है तारा दे खाने ही पौधा पुट बाऊ इन तो सच में लौंदड़ी चारे विधि पर खैर अरे ओ मुस्तफा कुरैशिया पुट बीहण तो मने है पुट हाणू हाणू भी बाउट्री ना जाए न तब मुझी सुथड़ धोई धोई तो जा खटरी थक जी पहुंचाई अड़े अॻ में त वॾियूं ड्राड़ा पियो हणी पर आहीं केर बाऊ उस त मुड़स माण्हू पर तो वारे थापोड़ रहणी मुझा स्क्रू ही ढरा करे वेठा वञी केॾां पियो आ खून कर पर अदा कंहिंजो हिन दुनिया में जे प्यारा कद उन्हनि जो ॿियो ई के इन जो मतलब त तूं ऐं असां हिके ई ॿेड़ी जा सवार आहियूं रेडी अड़े ओ अध चरी ॿेड़ी न ॿेड़ी इने जो न मां वरी जो ज़बान में अटक थद लाए जा अच यार रेंबो गरजी मरण जीअण जो वाइदो करियूं हाँ यार
मां भी ईअं चवां थो मरण जीअण यारनि जे ख़ातिर पेर कढण जॻन भञियूं अथई। कॾो कन जो छुट्टी थी वियो ख़बर न थी शमा एॾो देर छो कई आहे। ओ कबाब साहब कवाब साहब जा पुट नवाब साहब साईं कावड़ छो था कयो? कबाब ऐं नवाब में कहिड़ो फ़र्क़ु आहे? ऐं जेकॾहिं आहे त काफ़ काॾे वञ मुंहिंजे लाइ हिकु चांहि खणी आ। साईं तो कसम दी हक़ू भुगती जो पगार ॾियण मेरी तकड़ गदा जहिड़ी कम वठण में था कयो। अरे वञे थो हलां न न न न मां पाणी फज़ील सां तव्हां पंहिंजे पेरे पाण छो था पाओ? वयो हेलो पुट शमा खैरता है पुट कॉलेज में कॾो कोन जो छुट्टी थी वियो तू एॾो देर छो कई आहे? दरअसल डैडी मुंहिंजी हिकु सहेली मिली वई ऐं मूंखे पंहिंजे घर वठी वई बस इन्ही करे थोड़ी देर थी वई। देर थे पर अंधेर न थे। सलाम चाचा। वालेकुम सलाम। अच पुट अकबर कीअं अचण थियो? घणा ॾींहं खां बाद दीदार करायो थी? चाचा साईं कारोबार कुछ वधी विया आहिनि इन्ही लाइ अचण घटि थो थिए। अॼु जीअं वांदकाई मिली सोचम त चाचा साईं जो दीदार करे अचां। पोइ बि पुट पंचनि खे त न विसारबो। चाचा साईं हिकिड़ी ॻाल्हि चवां। चओ पुट चओ। शमा खे कॉलेज खां बंदि कंदो त बहितर आहे। हुनजो कॉलेज में अचण वञण मूंखे सुठो नथो लॻे। पुट अकबर शमा हिकु लिखियल पढ़ियल छोकिरी आहे। तू पंहिंजो बुरो भलो पाण सम्झी सघे थो। तू छॾे न ॻाल्हियुनि खे। मूं मूंखे सलाह ॾिनी वधीक मुंहिंजी मर्ज़ी। अरे बा जियो साईं जियो। वञ पुट अकबर लाइ हिकु चांहि खणी आ। हा चाचा जना चांहि पी के ॿे वारे जेसिताईं मुंहिंजी चांहि अवां ते उधर थी। भाऊ तकबर न अकबर चाहे मां बंदि कई तव्हां भई शुरू कयो। मारे आए ते छा तो करीं? मारे आका थे आई मां तोखे हैरो गोली रहीम वारी मिशन गोली पर तू मिले ही ना। अरे छो लानत पोई मां को लाखों ने दुआनिया जो मिशन ते वही पिलंदस नहीं बाबा। मारे अज मूंखे हिकिड़ो कलाम ता ॿुधाए। छो मां जलाल चाने पुट आया जमालियो सौट आया मीरा जाफरियो मासा ता जो मारे तोखे मुंहिंजो कसम मां चयम हितां हली वञ भाऊ छा पंहिंजो कसम थे कहिड़ो न गौरव कसम थे हाणे त ॿुधाइण ई पवंदो न।
ॾिठे चारी हड़ा कया तो खे यार सजड़ा ॾिठे चारी हड़ा कया तो खे यार सजड़ा मिठा हलिया तो तोखे पंहिंजे सीने सां लॻाया मां तुझी राहुन में नेण विछाया थो विख विख ते मां गुल छटाया थो तुझे गगन में पाजी दीद झलिया तोले सिंगारी मुँह सोना गली गलिया ॾिठे जागी बड़ा कया तो तोखे यार सजड़ा मिठा हलिया जानी हलिया मिठा हलिया तो तोखे पंहिंजे सीने सां लॻाया मां अचु सोना साईं तोखे हिन दिल में वेहाया मां ॾिठे चारी हड़ा कया तो तोखे यार सजड़ा ॾिठे चारी हड़ा कया तो तोखे यार सजड़ा मिठा हलिया तो तोखे पंहिंजे सीने सां लॻाया मां मिठा मौसम बहार जी आईया मिठा मौसम बहार जी आईया ऐं कोयल भी मिठी रात गाईया अचु मिलण जी मौसम भी भलिया वरी ॾखिण जी हीर भी झुलिया ॾिठे चारी हड़ा कया तो तोखे यार सजड़ा मिठा हलिया जानी हलिया मिठा हलिया तो तोखे पंहिंजे सीने सां लॻाया मां अचु सोना साईं तोखे हिन दिल में वेहाया मां ॾिठे चारी हड़ा कया तो तोखे यार सजड़ा ॾिठे चारी हड़ा कया तो तोखे यार सजड़ा मिठा हलिया तो तोखे पंहिंजे सीने सां लॻाया मां बौड़ी मारी अथई अरे हाणे त वञ लानत पोई हा वञू मारिया सुभाणे मां मिलण ईंदी साईं तू न चाहे मां तुझे पाण मड़ीअ ते चकर हणंदो वञ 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 घर में बाबू घर में नवाब साहब इते आहे सही आहे न न न नवाब साहब इते आहे हाणे धाड़े ले पकड़ी तो अथव अब्बा न न परे कर मतलब छुट्टी न वञे हेठि करे हा सही वयो वयो मथे मुंह में
इंस्पेक्टर मां तो पाणी तो ने अचा पे पड़ता कि अचानक अची वियो वरी एसपी साहब दोबारा मुंहिंजे हद में मूंखे बदली कराए आयो ऐं एसपी साहब मूंखां वाइदो वरितो टाइगर खे ज़िंदा या मुर्दा गिरफ़्तार कर कानून उनजे मथां 10 लाख रुपया इनाम बि रखियो आहे इहो कमु असांजो न पर तव्हांजो बि आहे हाँ इंस्पेक्टर मूंखे बि सालनि खां वठी उन्ही जो तलाश आहे जेको पंहिंजे मुल्क सां पाण गद्दारी थो करे हो हिकु न हिकु ॾींहुं मुंहिंजे साम्हूं ज़रूरु ईंदो मां उनखे कानून जे कटोरे ताईं ज़रूरु पहुचाईंदुसि नवाब साहब टाइगर जहिड़ा ज़ालिम इंसान असांजे इन पाक धरती ते रहिया त तव्हांजो ऐं असांजो जीअण हराम थींदो इहो कमु त कंहिंजे इशारे ते थिए थो फ़िलहाल मां वञा थो ॿी मुलाक़ात जल्द थींदी तूं घबरा न इंस्पेक्टर खुदा जे दर देर त आहे पर अंधेर न आहे ॿ टे ॾींहं इंस्पेक्टर जीरा ॿिए ॾींहं ते माराईंदुसि इहो यार कासू मूंखे हिकिड़ी ॻाल्हि समझ में नथी अचे त शमा मूंखां नफ़रत छो थी करे यार अकबर इन में परेशान थियण जी कहिड़ी ॻाल्हि आहे अच काका कुराड़ा ॾाढो तकड़ो थो वञे ख़ैर त आहे पुट नवाब साहिब ॾे थो वञा तेरी शादी कराइणी आहे कुझु पैसनि जी ज़रूरत आहे असांजे हूंदे चाचा साईं ॾे वञण जी कहिड़ी ज़रूरत आहे पुड़ा मां तव्हांजो मतिलबु न सम्झियो आहे पोढ़ो आई न तॾहिं ॻाल्हि नथो सम्झी मतिलब त साफ़ ज़ाहिर आहे बाबा तोखे पैसनि जी ज़रूरत आहे ऐं अकबर खे तुंहिंजे धीअ जी तव्हांजे पैसनि ते अड़े तव्हीं कहिड़ा मुसलमान आहियो मुसलमान पराए इज़तनि खे पंहिंजा इज़त सम्झंदा असीं तोसां कहिड़ी अंग्रेज़ी ॿोली ॻाल्हाए रहिया आहियूं त तूं चईं थो असीं मुस्लमान न आहियूं पुड़ा तूं पंहिंजी धीअ असांजे हवाले करी थो या न मारियो परे खां बि कुते वारी भौंक छॾे छा बलोचन वञनि वञनि ते सिर कढाइनि त सिखिया झुकाइण न धी त छा दर्जी कुती बि तव्हांजे हवाले करण लाइ तयार न आहियां काके कुराड़े खे गैरत चोट चढ़ी वियो आहे अच त अख बूट खेॾायूं तव्हां हिन कुराड़े खे छो मारे रहिया आहियो हिन कुराड़े तव्हांजो कहिड़ो कसूर कयो आहे झल बकरी धनारन जा धक छो जो तूं इनजो चङो मुड़सा छा मां तव्हां खां पुछियुमि तव्हां हिन कुराड़े खे छो मारे रहिया आहियो त छा कंदे छा वरी छा कंदो भॼी वेंदो कनि छा कंदो इनजो मतिलब त तव्हांखे हथनि सां सम्झाइणो पवंदो यार कासू अधे गैरतमंद को एड्रेस तो पुछ छो जो इनजो लाश त असांखे पहुचाइणो आहे न इनजो मतिलब त तव्हांखे हथनि सां सम्झाइणो पवंदो
तो अकबर सां दुश्मनी करे सुठो ना आहे कयो तो पाए मौत के दावत ॾिनी आहे। अरे ओ अकबर जा चिमचा खणी वञ पंहिंजे पीउ खे होश में अचे त ॿुधाइजांसि जानी जी पहिरीं मुलाक़ात हुई ॿी मुलाक़ात इन खां बि वधीक हूंदई। छा ॻाल्हि आहे जानी ख़ैर त आहे? पुट शमा नवाब साहब घर आहे? हा चाचा बाबा घर आहे। पुट जानी तो जहिड़ा बबर शेर दिलेर हुजनि त हिन पाक धरती ते को बि ज़ुल्म न थींदो। क्षमा हिकिड़ी ॻाल्हि चवां चओ। मूंखे हिन ग़रीब जी गुरबत ॾिसी पंहिंजी गुरबत जो आईनो नज़र आए। काथे तूं नवाब जी धी ऐं काथे मां हिकु ग़रीब हारीअ जो पुटु। किथे ज़मीन किथे आसमान। सुठो इन में थी त मूंखे पंहिंजे दिलां भुलाए छॾ। इनखे प्यार न ख्वाब समझी भुलाए छॾ। वाह जानी वाह प्यार में मस्त करे हाणे तो चई त मां तोखे भुलाए छॾियां। लॻे थो त तूं प्यार कयो नाहे प्यार ॿुधो आहे। तूं शमा खे ॾिठो सो ॾिठो अॼु खां पोइ शमा जी क़बर खे ॾिसजांइ। क्षमा तोखे पंहिंजे प्यार ते एतिरो यकीन आहे त मुंहिंजो बि तोसां वाइदो आहे मुंहिंजो मरण जीअं तुंहिंजे कदमनि में। जानी मां बि तोखे पंहिंजे दिल जे मंदर में विहारे तुंहिंजी पूजा कंदसि।
राज लिखां अंदाज लिखां कहिड़ो नाज़ लिखी मां नाज़ लिखां छा राज लिखां अंदाज लिखां कहिड़ो नाज़ लिखी मां नाज़ लिखां दिलदार तुंहिंजो सिंगार तुंहिंजो दिलदार तुंहिंजो सिंगार तुंहिंजो आहे जग खां मिठो मूंखे प्यार तुंहिंजो दीदार तुंहिंजो सिंगार तुंहिंजो दीदार तुंहिंजो जानी हाणे मां हलां थी वरी सुभाणे मुलाक़ात कंदासीं मां बि ख़ुदा खां इहो ई दुआ घुरंदुसि त राति जल्दी खुटाए ऐं सुबुह मां पंहिंजी शमा सां मिलां चङो जानी ख़ुदा हाफ़िज़ ख़ुदा हाफ़िज़ हेलो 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 साईं हाणे न पोइ अचो हाणे हाणे पहुची वञो जल्दी हाणे असली जल्दी वञो साईं हाणे माण्हू अचो असां वञण वारी कयो साईं तकड़ा तकड़ा वञो छा आहे रेंबो फोन ते तूं बि ॻाल्हाए छा मां बि जम कहिड़ो ऑफिसर थो ॻाल्हाए मारिया जेकॾहिं मूंसां प्यार न कंदे त क़यामत ताईं थन न बख़्शींदी साईं अड़े ओ बेने काई जो औलाद चावला मड़ीअ ते वेह मूंखे ढिबी की वॼाईंदी आहे मारिया मूंखे हिकिड़ी ॻाल्हि विसरी वई ॻाल्हि हा बाबा ॿुधाए ॿुधाए मारिया तुंहिंजे अम्मा खे कुओं ऐं तुंहिंजे मेह खे पुटु थियो आहे अम्मा खे कुओं ऐं मेह खे पुटु मारिया भुली वयसि तुंहिंजे अम्मा खे पुटु ऐं मेह खे कुओं थियो आहे चवंदा अम्मा खे कुओं वरी कीअं थींदो हा अॻे ॻाल्हि ॿुधो इन ख़ुशीअ में तोखे मां मामे जलाल जो कलाम थो ॿुधाए जलाल जो है न कॾहिं ॿुधो थी न अला तो हाणे सजन कुझु सियाणो थी वठी छोड़ छॾी तूं वार ॾींहं खाधी मथे चमकार सजन कुझु सियाणो थी मिठा कुझु सियाणो थी वठी छोड़ छॾी तूं वार खाधी मथे चमकार सजन कुझु सियाणो थी मिठा कुझु सियाणो थी हाणे मुंहिंजो बि गानो ॿुधजांइ मारिया खोलियम पंहिंजा वार छोला था थमहार छो न पुछ रोई पौंदे न पुछ रोई पौंदे नेड़न मानार छोला था थमहार छो खोलियम पंहिंजा वार छोला था थमहार छो बद फदिल की औलाद मुझो ॿुधाइण वरी कमीज तेरी काली सोने फुल्ला वाली कमीज तेरी काली सोने फुल्ला वाली हमें उठे तू बले रे संगर नीरे तेनू लेके जाना मियां वाली कमीज तेरी काली सोने फुल्ला वाली
मुझो बुझाए कि तू चालाकी थी करे बि असां सां एतिरा बेवकूफ़ थोरे ई आहियूं असां हा आशिक हा बुझाए हाणे वरी मुझो कहिड़ो थो ॿुधाए चन तू सोने देख के तेरे कदे ना खाना तो खा कसम खुदा दी गली गली बिच दे दियो होगा हुस्न वालियां दा दोस्तो जराना बुरा हुंदा हुस्न वालियां दा दोस्तो जराना बुरा हुंदा ए याराना भाई याराना बुरा हुंदा जे हुस्न वालियां दा दोस्तो जराना बुरा हुंदा ए ना तीरा जे अनैना दा निशाना बुरा हुंदा जे हुस्न वालियां दा दोस्तो याराना बुरा हुंदा बस हाणे ॿई फज़ीलत खां निकिरी विया आहियूं गंज थियो आहे इन लथ जे राग जे केस में जमादार न ॿधी वञे अचो मारिया हाणे घर हलूं हाँ ई कर जेके मुंहिंजी मींहुं वियल आहिनि इहे तूं ॾोह मां अचां थो तूं हल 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 चोर चोर हाँ सही फुल फुल क्षमा करे भाई अमा काढे अमा ते गोठ अमा में कहिड़ो कमु आहे जो सटा आई अतर मतलब तू आई बाहर दिस घंटी केरा होती आ ते थोरो मूंखे ॿुधण में घंटी आई आहे वरी ॿुधा ओ साईं आयो हूंदी को सुञो ठठी गुधारा पैसा वठण वञ वञ ॾिस वञी ॾिसी अचां अब मां चङाई थो चवां तू भले कहिड़ी सखावत कर कहिड़ी घाड़ू लुटाए ॾे वञा थो ओ साईं ऐं चाचो पादर आयो थो पादर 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 अरे ने भागाई चाचो बादल तो नहीं बादल पादर बादल हाँ तो ॻाल्हि साॻी हुई त साईं वठी अचो हालियो आहे तुंहिंजो पीउ जो घर हालियो हालियो अच्छा काका बादल कीअं अचण थियो ख़ैर त आहे साईं धी जी शादी कराइणी आहे कुझु पैसनि जी ज़रूरत आहे जीअं फसल लहंदो तव्हांजो पाई पाई करे वापसि अदा कजो तूं वे काका बादल मां हाणे खणी थो अचां ए घिटी कहंदे पियो दी नहीं ए घिटी में वही टेक क्यों जोड़न पियो गर्दन काका बादल मां पैसा कैश कराए रे मुझे तो के मोकले नी तू हले वञ मौला तव्हांजो भलो कंदो ही भला साईं बिना पगार ते बिहारे छॾियो तो साईं इते तो जल्दी पैसा न जॾहिं मां गुरुद्वारे पोइ थधाई कंदा खीसे में थोण में अरे गरीबन खे ॾियण में अलाह पाक राज़ी थींदो रहंदो बाक़ी रेंबो खे ॾियण त अलाह कावड़ बो आहे बकवास बंद कर हां मां बंद कयां मुंहिंजो कम ई आहे बकवास बंद कयो आज कॉलेज न वई छा जानी जॾहिं खां तोखे ॾिठो आहे
कॉलेज वञण त मूंखां विसरी वियो आहे। हाणे मुंहिंजी ज़िंदगी तूं आहीं जानी, मरण जीवन तुंहिंजी ॿाहुनि में आहे। कमीनी गैरन जे बाण में मरण जीवन जा वादा करे रही आहीं। कमीनो आहीं तूं। हिन धरतीअ ते रहण वारा हिन धरतीअ जा बच्चा आहिनि। तोखे प्यार करण जो मज़ो न चखायो त मुंहिंजो नालो जानू न। खुदा जे वास्ते जानी खे कुझु न चइजांइ। अकबर, जानी मुंहिंजी ज़िंदगी आहे, मुंहिंजो प्यार आहे। तुरंत घर हल, तुंहिंजो ख़बर घर पवंदो त तुंहिंजी ज़िंदगी केरु आहे। अकबर, क्षमा जा हथ कई त हथ कपे छॾींदो साईं, जेकॾहिं अख खई त अख कढी छॾींदो साईं। जानू काज़ू हिन खे प्यार करण जो मज़ो चखायो। मुझे पुट तव्हां जो कहिड़ो ॾोह कयो आहे जो तव्हां हिन खे एॾी बेदर्दीअ सां कुठो आहे। कुझु त ख़ुदा जो ख़ौफ़ कयो। हिन मौलवी जी तकरीर समझ में अचे थी जो खणी ख़ुदा ख़ुदा लाथो अथसि। मां त पंहिंजा बच्चा त कुर्बान करे सघां थो, पर ख़ुदा जे शान में गुस्ताखी हरगिज़ बर्दाश्त न कंदो। तव्हां चुपचाप करे हलिया वञो। ये न थे जो तव्हांजे किने खून सां पंहिंजा हथ न रंगड़ा पवनि। जानू अॼु त हिन कुराड़े जी बि मालिश करे छॾियूं। तोखे चाहियां उते ई तोखे मारे छॾियां, पर मां मजबूर आहियां। मुंहिंजो तोसां प्यार आहे। पंहिंजी पलीत ज़ुबान तां प्यार जो नालो न वठ। प्यार जी तौहीन न कर। मां तोसां प्यार त छा, पर ॻाल्हाइण बि पसंदि नथी कयां। ओ मूंखे प्यार में ॾिठो आहे शमा, पर कहर में नाहे ॾिठो। तोखे मूंसां प्यार करणो पवंदो। प्यार का दुकान ते रखियल शइ न आहे जंहिंखे तूं ख़रीद कंदई। मुंहिंजो प्यार त सिर्फ़ जानी सां आहे। तुंहिंजो प्यार जानी सां आहे, पर मुंहिंजो प्यार तोसां आहे। मुंहिंजे रस्ते जो दीवार जानी आहे। मां जानी खे मारे छॾींदुसि। मां जानी खे मरण न ॾींदसि। छा ॻाल्हि आहे पुट अकबर, तव्हांजे चेहरे ते ख़ामोशी आहे? खंडरो जार ॿुॾी वियो अथनि। तुंहिंजे धीअ अॼु असांखे शहर जे कंध खणण जे लाइक़ न छॾियो आहे। उहे वरी केरु चयो कंध खणी घुमो? चौधरी शमा, तूं ई खणी ॿुधाए छा ॻाल्हि आहे? चाचा चोर कॾहिं बि चवंदो न आहे त मां चोर आहियां। तूं कहिड़े गाबू सचारियो पुट? गैरन जे बाहन में मरण जीवन जा वादा करे रही हुई। गैरन जे बाहन में कोते खत्म करियासीं। इहो तो सोचां सोच सां करो बट तुंहिंजी मंग बि थिए पई। रास्तो ना दे। चौधरी शमा इहो ग़लति आहे। चओ। हाँ बाबा, इहो सच आहे। शमा मां तोखे लिखाए पढ़े चवां इन लाइ न कमु तूं मूं चओ त थक में मिलाए छा। अकबर हर त पहिरियों जानी खे ख़तमु करे अचूं। ना बाबा, खुदा जे वास्ते जानी के कुछ न चोजो।
जानी मुझे प्यार है बाबा, जानी की कुछ ना छोड़ो। ए पंजो रस्ते जो दीवार हमेशा लाइक के राय छे। मां वही कंदस पर खुदा जे वास्ते जानी जी जान के बख्शे दियो। हाँ पुटरो मुझे तो समय दो मां जानी के कुछ न चेंदस। क्षमा तोखे शायद याद ना है तो 20 तारीख तुझी सालगिरह है। हिन सालगिरह जे मौके ते जानी के दावत ॾियण भी जरूरी है। पुटरो अकबर दुश्मन के पंहिंजे खुशियन में शरीक। चाचा इहो कम तव्हां मूं ते छॾे ॾियो। हिन ख़ुशी जे मौके ते कंहिंजा गुल खिलंदा आहिनि त कंहिंजा गुल उमाइजी वेंदा आहिनि। अरे रेंबो जियो तू जल्दी जल्दी सालगिरह जा कर ठहराया। हाज़ुर साईं। पुट अकबर मां कुछ ॾींहं लाइ ॿाहिरि वेंदुमि, जेकॾहिं मां न अची सघां त तव्हां सालगिरह मल्हाए छॾिजो। हीअं वञो क्षमा जानी जो प्यार दिलां भुलाए छॾ, वरना जानी जो मौत मुक़द्दर हूंदई। ये साथ कभी ना छूटेगा, ये साथ कभी ना छूटेगा, जो मर के भी ना टूटेगा। तेरा मेरा ओ मेरा तेरा ऐसा नाता, तेरा मेरा ऐसा नाता। ये साथ कभी ना छूटेगा, जो मर के भी ना टूटेगा। तेरा मेरा मेरा तेरा ऐसा नाता है, तेरा मेरा मेरा तेरा ऐसा नाता है। तुझसे दूर रहूं, कैसे तुझसे दूर रहूं, ये मेरे बस की बात नहीं। जीवन भर का बंधन है, ये पल दो पल का साथ। तेरा प्यार तो एक खुशबू बनकर मेरे सांसों में लहराता है। तेरा मेरा मेरा तेरा ऐसा नाता।
विकी हीरोइन खणी कारी पहाड़ी ते पहुचाए ये न थे कारी पहाड़ी जे बदरां जेल जी कारी चकी न पिसणी इहा त विकी अचा आहिनि हिननि कई ॾोह कया आहिनि खून अगवा धाड़ा इहो कमु मुंहिंजे लाइ का नई ॻाल्हि न आहे मूंखे पंहिंजे हथनि ते नाज़ आहे कानून एतिरो त मज़बूत आहे तुंहिंजे ऐं मुंहिंजे हथनि में चूड़ियूं पाराए सघे थो विकी मूं हिन महिल ताईं को बि कानून जो अमलदार न आहे ॾिठो जो विकीअ जे हथनि में चूड़ियूं पारे टाइगर जॾहिं ते जेको बि माण्हू आहे पहाड़ जी आहे मज़बूत जानू तू डॉक्टर रमज़ान जे पुट खे अगवा करे जानू पंहिंजे जान सां बि खेॾी मंडल ज़रूरु माणींदो कासू तव्हां जल्दी जल्दी वञी पाण कमनि सां लॻो मूंखे बि टाइगर जे ख़ुशी में शरीक थियणो आहे कर कम सौला कढ मुल्क मां भोला ईट जा गोला न चाड़ी जाए मोह नवला अली वार अली ॾाढी शमाई सालगिरह में भी के कंजा वट वरदा वे एड़ा कमन सा गोलियूं था सालगिरह है पर दुख जी गाल भी आहे था गलत खैर करे काट भी पहुचाना न अगते विराए वठा बीबी संगत वेठी आ उन्हनि खे बि ॾियणा काट पर ॻाल्हि ॿुधो इहा ॻाल्हि कंहिंसां न कजो मां केक खाईंदुसि हा वञा हा परे परे कार्ड पहुचाना आहिनि हल भला तकड़ो तकड़ो तो वञी ख़ैर त आहे चङो थियो मिली वई शमाई सालगिरह आहे हा उनजो कार्ड तोखे बि ॾियणो आहे पर ॻाल्हि ॿुधो कार्ड पढ़जांइ छपर में को ॿुधे न पर तुंहिंजी त क़ुर ॿुधी आहे पर दावत खोग में न जाए घर वञी पढ़जांइ घर पढ़जांइ बेवकूफ़ अवां सिक भरियो सॾ ॾियो ऐं असां न अचूं कीअं न ईंदी आवाज़ी क़ुर थो ॿुधे यार सुल्तान तूं शमा जी सालगिरह ते हलंदे या न ना यार इन सॾ ते कोन हलंदुसि छो जो मूंखे वॾनि माण्हुनि जी महफ़िल में डपु लॻंदो आहे छो दा मां जो तोसां गॾु आहियां भला मुंहिंजो हलणु ज़रूरी आहे छा बाबा ख़ुदा जे वास्ते मुंहिंजी दिन छॾ ॿिए के मुरी जी पाणा पट यार तोखे मुंहिंजो कसम हा कर न यार जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त सालगिरह थिया त उते मुंहिंजी जान बि क़ुर्बान आहे पर यार हिकिड़ी ॻाल्हि चवां चओ दा सुल्तान जानी इन सरमाएदारनि जो तो असुल रूप न आहे ॾिठो हू असां ग़रीबनि खे हर हमेशह घटि नज़रनि सां ॾिसंदा आहिनि छा कयां दा सुल्तान शमा जे प्यार मूंखे सफ़ा चरियो बणाए छॾियो आहे अड़े पढ़ाई शौक़ ॾियो प्यार बर्बाद कॾहिं खानो ख़राब थी थे बकवास मत कर मां बंदि कई तव्हां शुरू कयो सुल्तान हलूं यार कार्ड गुम क्या मुसीबत जा पुत्र छा पियो करी कबर खोटिया तुझी ॿियो कंहिंजी लानत पवी मां तुंहिंजो पियो आहियां पियो अड़े पियो आहियां त पोइ छा कयां पियो आहीं अबा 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 अरे ढमा कोड़ा टुलण वण ढगा ढोर खुश हुआ अबा कुत्ता खुश हुआ कुत्ता सलाम पिया ॾिनी कुत्ता सलाम पिया सलाम हाय मारे आते छा तो करी सलाम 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 अबा जो बेशुनास ते वाई पुत्र ये तुझी थियण वारी नो आहे नो पुत्र हिन खे ॾिसी मूंखे पंहिंजी जवानी यादि आहे
बाबा मां तू ईअं न थींदो मां तू मल विड़तासीं जो तू मारे वध हिन शादी कजाए जो मां मारे वध मां मौज माणी अरे पुट अजी रहीम मेरी को मालिश कराया हणी न मिली मंडो न करे खामोश तू भी हजूरे टावरी खां ठहे अचो हणी मां भी अरसला प्रो ही न बणाए छॾे अचो अचो